मस्तूरी के जोंधरा चौक म भाजपा ह सरकार के खिलाफ एक दिवसीय धरना प्रदर्शन करिस। कांग्रेस के वादा खिलाफी, रकबा कटौती के खिलाफ धरना दिहिस। भाजपा नेता कांग्रेस सरकार ऊपर आरोप लगाइस के धान खरीदी बर प्रति कुंटल 2500 रुपया देहे के वादा करे रहिस, लेकिन नइ दे पावत हे। पाछू साल के बकाया किस्त अब किसान मन ल नइ मिल पाए हे। संगे संग किसान मन के रकबा के गिरदावरी करके रकबा के कटौती कर दिए गए हे, जेमा कई सौ किसान मन के धान बेचे बर रकबा कम कर दिए गए हे। किसान मन के आगू एक बड़े चुनौती हे। संगे संग धान खरीदी केंद्र म बारदाना के कमी ले वर्तमान म कई धान खरीदी केंद्र मन म धान खरीदी नइ हो पावत हे। कि सरकार कांग्रेस की हितैषी बनती है, कांग्रेस को खुशहाल बनाती है, लेकिन छत्तीसगढ़ में किसान आत्महत्या कर रहे हैं। खुशहाल किसान कैसे आत्महत्या करेंगे? आज हजारों की संख्या में किसान आवेदन दे रहे हैं कि मेरा रकबा कट गया है, मेरा रकबा कट गया है, तो कैसे खुशहाल हो सकते हैं? कहीं ना कहीं कांग्रेस की एक अंदरूनी सोच है, अंदरूनी सोच है जो किसानों को नुकसान पहुंचाने में लगी है। से भूपेश बघेल जी की सरकार बनी, सिर्फ और सिर्फ झूठ और छलावा, और इसके अलावा इन्होंने कुछ नहीं सीखा। जब से इनकी सरकार बनी है, पहला इनका किसानों का हित में था। पहले इनके राष्ट्रीय नेतृत्व के द्वारा भी कहा गया था कि जब कांग्रेस की सरकार आएगी तो 2500 रुपये एमएसपी, न्यूनतम मूल्य दिया जाएगा। पूरी ब्लॉक ग्राम पंचायत हीरपुर के हूँ। पहले मैं 72 कुंटल धान बेचत रहेंव और दूसरा साल में हर 62 कुंटल बेचे, ये साल मात्र मोला 42 कुंटल धान बेचे के मौका मिले। और बार बार हमन वो समिति से अपन ला बोलथन तो ऊपर से आदेश आए हे, ओकर से ज्यादा नहीं मिल सके। अब रुकत हन एक ब्रेक लेहे बर, आप मन बने रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग म।